बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जरो तुंहिंजो नाव बाझब ओॾियाई मंगा, जरो तुंहिंजो नाव बाझब ओॾियाई मंगा, रिय थंभे रिय थूणिए तूं छपर तूं छांव, आऊं कुॼाड़ो कहाँ तोखे मालूम सबकी। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन, उमेद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारी दुआऊं अव्हां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां सभिनीनि जे लाइ। ऐं अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो हुयो ऐं प्रोग्राम अव्हां जो पंहिंजो सुबुह महिराण ऐं साण खणी मौजूदु आहियां। हैव अ गुड मॉर्निंग, सुबुह सुबुह जो सलाम अव्हां सभिनीनि खे सुबुह महिराण जे हिन मंच तां हिन स्क्रीन तां क़बूल पवे। ऐं सुबुह जो पहर यकीनन हिकु सुठो पहर, ख़ूबसूरत पहर। ऐं असां जॾहिं बि माना इल्मी अदबी कचहरियुनि जो ज़िक्र कंदा आहियूं त इहो ज़िक्र ज़रूरु थींदो आहे त अहिड़ियुनि कचहरियुनि में वेहणु घुरिजे, छाकाणि जो अॼु जो जेको दौरु आहे उहो सोशल मीडिया जो दौरु आहे। ऐं सोशल मीडिया जे हिन दौर में इंफॉर्मेशन, मिसइंफॉर्मेशन ऐं डिसइंफॉर्मेशन माना इहो हिकिड़ो जेको इन चकर में पाण पइजी विया आहियूं ते असांखे ऑथेंटिक जेका शइ आहे उहा घटि नज़र ईंदी आहे। सो ऑफिशियल जेके वेबसाइट्स आहिनि ऐं जेके ॼाण जा सही ज़रिया असां वटि मौजूदु आहिनि उन्हनि तां त ठीकु असांखे सही ॼाण मिलंदी आहे, पर हीउ जेको सोशल मीडिया वारो जेको सर्किल आहे हिते असांखे जेको आहे सो मिसइंफॉर्मेशन ऐं डिसइंफॉर्मेशन खे बि मुंहुं ॾियणो पवंदो आहे। सो अॼु जे दौर में ॾाढो ज़रूरी आहे त जेका ॻाल्हि ऑथेंटिक हुजे उनखे शेयर करणु खपे। बेवजह जेका माना ईअं ई ईंदे वेंदे का ॻाल्हि कननि ताईं पइजी वेंदी आहे उनखे सर्कुलेट थियण खां ज़रूरु असांखे जेको आहे न अवॉइड करणु घुरिजे। नाज़रीन, काल्ह जो जेको लास्ट वीक जो एंडिंग वारो जेको प्रोग्राम हुयो ॾाढो ख़ूबसूरत प्रोग्राम थियो ऐं मां उन प्रोग्राम खे एवरग्रीन प्रोग्राम इन जे लाइ बि चयुमि पिए त मोहतरम नसीर मिर्ज़ा साहब मौजूदु हुया ऐं उहा कचहरी यकीनन बेहद ख़ूबसूरत लाभाइती उहा कचहरी हुई। ऐं ख़ासि तौर ते मेलनि जो ज़िक्र कयोसीं। मेला सिंध जी सूंहं आहिनि, मेलनि खे सिंध जी सूंहं कोठियो वेंदो आहे। ऐं उनजे पोयां हिकिड़ो जेकॾहिं असां सोशली हिकिड़ो एस्पेक्ट ॾिसूं त असां वटि इंफॉर्मेशन जा त ठीकु आहे सोर्सिस मौजूदु आहिनि, पर एंटरटेनमेंट जा जेके ज़रिया आहिनि उहे अॼु बि असां वटि घटि आहिनि। त मेलनि जो जॾहिं ज़िक्र थींदो आहे त असां ॻोठ वारनि माण्हुनि जो अक्सर जेको आहे सो ज़िक्र कंदा आहियूं त उन्हनि जे लाइ जेकॾहिं एंटरटेनमेंट जो जेकॾहिं हिकिड़ो सोर्स हुजे त उहे मेला हुजनि था। सो अॼु बि असां पंहिंजे प्रोग्राम में हिन हवाले सां थोरो ज़िक्र कंदासीं। अॼु प्रोग्राम में सुघड़ मौजूदु आहिनि। सो आउं इंट्रोडक्शन जी तरफ़ अॻियां वधां थी, पर पहिरियों ज़िक्र कंदी हलंदसि त हिन प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो। ख़ुशियुनि जो मतिलबु हूंदो आहे गॾिजाणियूं, वेहकूं, बैठकूं ऐं सुठी बैठक लाइ अहिड़ी चांहि ज़रूरी आहे जेका हुनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे। सो हिन स्पॉन्सरशिप सां पंहिंजे प्रोग्राम जे तरफ़ अॻियां वधां थी। पहिरियों निशस्त ते जनाब आजिज़ लशारी साहब मौजूदु आहिनि ऐं आजिज़ रहमतुल्लाह लशारी साहब सुघड़ तंज़ीम सलाद जा अॻुवाण आहिनि ऐं हिननि जो जेको कमु आहे ॾाढो सुठो आहे, हिननि जूं एक्टिविटीज़ तमामु सुठियूं आहिनि। अव्हांखे दिलि जी गहराई सां भलीकार चऊं था। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? दा ठीकु आहियो? माशाल्लाह जी, ज़बरदस्त। अॼु अव्हां सां कचहरी रहंदी ऐं अव्हां जी तंज़ीम जे हवाले सां ख़ासि तौर ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। 2 किताब अव्हां जा मौजूदु आहिनि, सो उनजो बि मां ज़रूरु अॻियां ज़िक्र कंदसि। ख़ासि तौर ते लतीफ़ सरकार जे मेले जे हवाले सां बि अॼु जे प्रोग्राम में पाण ज़रूरु ज़िक्र कंदासीं। ॿियो नंबर असां वटि जेका निशस्त आहे हुन ते मौजूदु आहिनि सीनियर आहिनि पाण सुघड़ काज़ी बदर साहब। तव्हांखे भलीकार चऊं था सुबुह प्रोग्राम में। असां अॼु जे प्रोग्राम में कचहरी थींदी ॿियो नंबर निशस्त जेका मौजूदु आहे जनाब सुघड़ ख़ादिम हुसैन साहब मौजूदु आहिनि। तव्हांखे बि भलीकार चऊं था सुबुह महिराण प्रोग्राम में। ऐं जनाब उन खां पोइ असां गॾु मौजूदु आहिनि सुघड़ अकबर चांडियो जेके अक्सर असां सां मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में मौजूदु रहनि था। तव्हांखे बि भलीकार चऊं था सुबुह महिराण प्रोग्राम में। उन खां अलावा जनाब असां वटि सुठा शाइर आहिनि ऐं असां वटि जेके इल्मी अदबी गॾिजाणियूं हुजनि थियूं उन्हनि जो बि पाण हिसो रहनि था। मां ॻाल्हि कयां पई ज़ुल्फ़कार हालार साहब जन जी। तव्हांखे बि भलीकार चऊं था सुबुह महिराण प्रोग्राम में। अॻियां वधूं था, सुघड़ काज़ी बदरुद्दीन मौजूदु आहिनि। माशाल्लाह अव्हां जो कमु इलाही आहे ऐं अव्हां सीनियर बि आहे जी। माशाल्लाह सां, माशाल्लाह सां। अव्हां कॾहिं खां लिखणु शुरू कयो, कॾहिं खां कमु करणु शुरू कयो, थोरो ज़िक्र कजो। इहो हिकिड़ो अजीब दास्तान आहे। जॾहिं मुंहिंजी 60 साल एज थी त हिकिड़े सुघड़नि जी कचहरी में आयुसि
जिते डॉक्टर नबी बख्श बलोच जी सदारत हुई। अच्छा पोइ मुंहिंजो नालो ॾिनऊं सही त मूं हुननि खे चयो त भाउ मूंखे सुखड़नि जे सीन जी ख़बर कान्हे का। चई न साईं तोखे पढ़णो आहे भला लतीफ़ जो हिकिड़ो बैत ॿुधा। मुंहिंजो भला मूंखे हिकिड़ो अधु कलाकु छॾियो ॿाहिरि कुदरतनि मुंहिंजे ज़हन ते हिकिड़ियूं ॿ सीटूं थल जूं अचे जूं। मां सॼो शेर त न पढ़ंदुसि। जी जी सूमर जो ॾींहुं हो हा त ॾींहं जो प्यारो ॾाढो मौसम ॾाढी प्यारी आहे। सलाम मुंहिंजो सभु सुगड़नि खे जॾहिं महफ़िल हीअ सिंगारी आहे। वाह वाह सम्झो था। ऐं उन में कुदरत ख़ुदा जॾहिं मां मिस्र आख़िरी मिस्र हो त मुल्क बि साॻियो बाग़ बि साॻियो अहमद ख़ान सुहाग बि साॻियो कंपेयरिंग उहो बि कयो बदर फ़क़ीर जो राग बि साॻियो वाह वाह बलोच साहिब जा लख लख तोरनि जे आहे थी त बहारी आहे। सलाह मुंहिंजो सभु सुगड़नि खे जॾहिं महफ़िल सिंगारी आहे त बलोच साहिब पंहिंजे साइंस सां मूंखे सर्टिफिकेट ॾिनो त बहितरीनु शाइर। हाणे जॾहिं मूंखे इहो सनद मिली त मां आसमान ते चढ़ी वियुसि। मूं चयोसि मां शाइर आहियां। पोइ 60 साल जी उमिरि खां पोइ मां सुगड़ाप में आयुसि। पोइ अलाह साईं मुंहिंजी मदद कई। अबे मां जी दुआ ही रब जा करबा। हींअर तक़रीबन मूंखे 82 साल पूरा था थियनि। इस्लामी हिसाब सां त 84 खां बि टपी वियो आहे पर इहो उनजो कर्म आहे जो अञा हलूं था पिया। पोइ मूं काफ़ी जदीद शयूं बि इस्तेमालु कयूं त जंहिंमें मूं कुझु अंग्रेज़ी सिंधी बि मिक्स कई कुझु उर्दू ॾे बि वियासीं कुझु हेॾे। पोइ अलाह अंग्रेज़ी हाणे मां तव्हांखे पहिरियों हिकिड़ो ॿुधायां त पोयों लफ़्ज़ अंग्रेज़ी आहे बाक़ी लफ़्ज़ सिंधी आहिनि। पोइ वरी हिकिड़ी सिट सॼी सिंधी आहे सिट मिक्सअप आहे। अर्ज़ु थियो त हुकुम कयो त हली अचां पर अचां मां वेर पहुची वेंदुसि पलक में दिलि भरां देर मां पिरी वेंदुसि पट ते तोखे चाह ॾींदुसि चेर दिलि थी चवे त तोसां ॻाल्हि ॾुख सुख मां शेर शल शाद ऐं आबाद हुजे तुंहिंजो मुंहिंजो पेर। पोइ थोरी कर काज़ी जी केर न त मरी वेंदो मुफ़्त में। ॿियो आहे इहो त दावत ॾींहुं मूं दिलि भर खे तूं ईंदे मूं वटि वेन तारीख़ ॾिनई तकड़ में अक्टूबर जी ट्रेन छेलो कुठुम कुर्ब मां बि हेॾी सारी हेन पतो पिरी कोन जाचम टांगा सभई ट्रेन। पोइ छा गुज़री हूंदी ग़रीब जे दिलि ते दिलि भर देन ॻोढ़ा ॻड़ी पिया अखि न मां जे राणा वसे रेन उमेद तो में घणी मिलंदो घणो तो मां गेन पोइ अलाए छाजे करे तो पिरी ॾिना आहिनि पेन हाणे कॾहिं यार अॻे कजांइ को कुर्ब काज़ी थिए। हाणे हिकिड़ी सिट सिंधी ॿी सिट अंग्रेज़ी जंहिं मूंखे मथे थोरो खयो मशहूरु बि थी। अर्ज़ु थियो त यूर एवरीथिंग इज़ ओके बट स्पेशली आई सॼण सॼे सिक मोको भरे भाकुर पाए यू आर लाइक ए स्टार शाइनिंग इन स्काई आशिक़ आहियां अज़ल खां को रांधियल रंगड़ो लाइ फ्रॉम द बिगिनिंग टू द एंड यू आर ओनली माई पोइ सॼण सचे प्यार में तूं छिरकी थो छा लाइ डियर मेनी डिफिकल्टीज़ यू आर गिविंग वाए मिठा सदके मौला जे मुंहुं खां मुंहुं न मटाए आई एम कमिंग लो यू आर गोइंग हाई फिक्र कर फ़क़ीर जो सूरत में न सताए द ब्यूटी इज़ फॉर सम डेज़ प्लीज़ डोंट फ्लाई इन करे अजीब तूं न कंहिंजो रूह रंजाए आई लव यू वेरी मच आई एम नॉट स्पीकिंग लाइ सोचे सॼी ॻाल्हि खे तूं हीअणे साण हंडाए आई विश यू गुड लक प्लीज़ गिव मी गुड रिप्लाई चइनि घड़ियुनि जो चुटको आहे मुंहिंजो अर्ज़ु अघाए इफ यू रिफ्यूज़ मी काज़ी कैन डाए पिरी तोखे पारता बारीअ लॻ बचाए मैनी थैंक्स ऑल ऑफ यू नाउ बदर से गुड बाय। हाणे राणा तव्हांजी राय जेका मोट ॾियो हिन महफ़िल में। वाह वाह ज़बरदस्त ज़बरदस्त। अच्छा भला ही इंग्लिश जो मिक्सचर इहो कीअं सोचियो? अदी वो हिकिड़ो आम पहाको नाम त ख़ुदा जो बि हुस्न देता है नज़ाकत आई जाती है जॾहिं इंसान इरादो कंदो आहे न सचाई सां त कुदरत हुनजी मदद कंदी आहे। बिल्कुलु शाइर पाण थी न थींदो आहे मदद थींदा थी वेंदो आहे पर नियत जी सचाई हुजे कंहिंसां बुग़्ज़ न हुजे पोइ उन माण्हू जो वकार बि बुलंद थींदो आहे ऐं अलाह साईं उनखे काफ़ी कामयाबियूं ऐं कामरानियूं अता फरमाईंदो आहे। हींअर ताईं मां तक़रीबन मां सम्झां त 22 एवार्ड खणी चुको आहियां। माशाल्लाह माशाल्लाह ज़बरदस्त ज़बरदस्त तमामु बहितरीनु। नाज़रीन ही मुंहिंजे हथ में किताबु आहे पहिरीं बूंद बहार जी ऐं ही जेको सवारींदड़ ऐं छपाईंदड़ आहिनि आजिज़ रहमतुल्लाह लाशारी साहिबु आहिनि। ज़रूरु किताब जो जेको टाइटल आहे उहो अव्हांखे ॾेखारणु चाहींदमि ऐं मां आजिज़ साहिब खां पुछणु चाहींदमि त ही कमु कीअं रहियो ऐं यकीनन जॾहिं को बि किताबु कंपाइल थी करे असांजे हथ में अचे थो त मूंखे ईअं लॻंदो आहे त हिकु मेज़बान जे लाइ
इंट्रोडक्शन ॾियणु ॾाढो ईज़ी हूंदो आहे, पर उन शख़्सियत खां उन माण्हू खां पुछिजे त उहो कमु कीअं थियो। सो मां तव्हां खां बि पुछणु चाहींदमि त हिन कमु करण में केतिरो टाइम लॻो, केतिरी महिनत हुई, छा चवणु चाहींदव? यकीनन तव्हांखे ॿुधायां त अल्हम्दुलिल्लाह हिन किताब खां पहिरीं 57 किताब मुंहिंजा तरतीब ॾिनल बिल्कुलु बिल्कुलु छपियल आहिनि ऐं इहो 58 किताब आहे मुंहिंजो उन तरतीब में सिंधी लोक अदब जो। उस्ताद बहार अली बहार बुरड़ो मीरपुर बुरड़े जो उहो दात धणी ऐं उस्ताद सुघड़ आहे, जंहिंखे डॉक्टर नबी बख्श खान बलोच पंहिंजी उन लोक अदब सीरीज़ में सुठो मशहूरु मरूफ़ सुघड़ करे ॻणियो आहे। ऐं उस्ताद बहार अली बहार जी लोक शाइरी जे हवाले सां, हालांकि हिन खां अॻु उस्ताद जो ई शागिर्द आहे शमन शम्स बुरड़ो, जंहिं जेको आहे सो उन मोनोग्राफ लिखियो आहे शाह लतीफ़ यूनिवर्सिटी में उस्ताद बहार जी शख़्सियत ते। उस्ताद जी ज़ाती शाइरी जो किताबु अॻु में आयल कोन हो, पोइ हीअ जॾहिं शाइरी जो मूं किताबु आंदो त उस्ताद जी पहिरीं बूंद बहार जी, हाणे हिन खां पोइ जेको बाक़ी मवाद पियल आहे ॿी बूंद बहार जी, टीं बूंद बहार जी, त उस्ताद बहार बुरड़े जा जीअं उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी जा तमामु घणा शागिर्द आहिनि, ईअं उस्ताद बहार बुरड़े जा तमामु अणगणिया शागिर्द आहिनि ऐं उन्हनि में उनजो सियाणो सैबतो ऐं वॾे में वॾो शागिर्द आहे उस्ताद गुल हसन गुल मलिक, जंहिंजो ॿियो किताबु तव्हांजे टेबल ते साम्हूं मौजूदु आहे। त इन जे किताब अचण जे करे संदसि वॾे शागिर्द, हालांकि हुनजो फ़न तमामु घणो आहे, उन इहा ॻाल्हि कई ऐं अज़म कयो त जेसि ताईं मुंहिंजे उस्ताद सां जो फ़न छपिजी नथो अचे तेसि ताईं मां पंहिंजो किताबु न छपाईंदुसि। पोइ मूं छा कयो, जॾहिं इहो किताबु छपाई जे अंदरि वियो त संदसि शागिर्द जेको हलफ़ खयो हो त मां जो किताबु तेसि ताईं न ईंदो जेसि ताईं उस्ताद जो, मूं उन जो किताबु पंहिंजे तरफ़ां सरप्राइज़ तौरु छपरायो, तयारु करे फाइनल मूं हुनखे ॿुधायो साईं गुल हसन गुल मलिक साहिब खे त साईं तव्हांजी बास बासियल हुई त पहिरियों किताबु उस्ताद जो ईंदो पोइ शागिर्द जो ईंदो, सो हाणे हिन खां पोइ यकीननि तव्हांजो किताबु अचिणो आहे, चए साईं उहो त ईंदो, मूं चयो तव्हां पंहिंजे किताब ते छा लिखंदव मूंखे लिखी मोकिलियो। पोइ हुन उहो लिखी मोकिलियो ऐं इन उस्ताद जे किताब सां गॾोगॾु संदसि शागिर्द जंहिंखे गुज़िरियल साल शाह लतीफ़ तमामु वॾो एवॉर्ड आलमी एवॉर्ड उहो बि मिली चुको, त उस्ताद बहार जे इन किताब खे कंबाइन करण में तक़रीबन असांखे पूरो साल लॻो ऐं संदसि जेको फ़न आहे उहो मुख़्तलिफ़ शागिर्दनि वटि सीना दर सीना महफ़ूज़ हुयो, उन्हनि शागिर्दनि वटां उहे बैत गॾु करे गुल हसन गुल मलिक उन किताब जो मुरतिब आहे ऐं उन मुकमल तौर ते उन खे गॾु कयो ऐं गॾु करण खां पोइ अल्हम्दुलिल्लाह इहो असांजी सलात खे एज़ाज़ आहे जो असां पंहिंजे तरफ़ां इहो किताबु साम्हूं आंदो आहे ऐं उमेद अथमि त इनशा अल्लाह ताला इन सिलसिले तहत बाक़ी जन ॾात हिननि जा किताब न आहिनि छपिया, उन जे लाइ असांजी वेबसाइट हींअर असांजी आहे salatsin.com ORG जे नाले सां, salatsin.com ORG जे नाले सां सिंधी लोक अदब तारीख़, जंहिंजो मुख़फ़िफ़ आहे सलात। हाणे असां कोशिशि करियूं था त जेको अणछपियल ज़ख़ीरो आहे उहो छपराए PDF जी सूरत में इंटरनेट ते रखूं त जीअं पूरी दुनिया उनखे पढ़ी सघे, त अहिड़े क़िस्म जा। ऐं ही उस्ताद बहार अली बहार बुरड़ो, उन जो शागिर्द गुल हसन गुल मलिक, गुल हसन जो शागिर्द सादिक अली मलिक, हाणे जेको ईंदड़ किताबु आहे सादिक अली मलिक जो उन जा आख़िरी प्रूफ थी रहिया आहिनि ऐं उन ते कमु हली रहियो आहे, इनशा अल्लाह हिन ई महीने में उहो किताब बि तयारु थी। सही साईं गुल जो गुलदस्तो ई जेको आहे पंहिंजे नाज़रीन खे ज़रूरु मां ॾेखारणु चाहींदमि ऐं मां चाहींदसि त हिन किताब में ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो किताबु जॾहिं हथनि में पहुचे थो त मूं पहिरीं बि चयो त हुनजे पोयां हिकिड़ी महिनत हुजे थी, हिन किताब खे जेकॾहिं थोरो कॉम्प्रिहेंसिवली तव्हां एक्सप्लेन कंदव त कीअं कंदव? असल में ही शुरूआती तौर ते तव्हांखे ॿुधायां त मूं मोबाइल फ़ोन ते लिखियो आहे। अच्छा, ही जेको बि संदन फ़न आहे उनखे लैपटॉप कंप्यूटर जे वसीले लिखियो वेंदो हो, पर असां वटि एतिरा वसाइल न आहिनि। जीअं वक़्तु मिलंदो आहे कोशिशि कंदो आहियां त मस्जिद में ऐं बावज़ू थी उन्हनि जे ज़ख़ीरे खे कलमबंद कंदो आहियां मोबाइल फ़ोन जे ज़रिए। ऐं मुंहिंजो तरीक़ेकार इहो आहे त उहो जेको मवाद मूं कंपोज़ कयो फेसबुक ते ओनली मी में महफ़ूज़ कंदो आहियां फाइल, जेतिरो मवाद हिकिड़े फाइल में अची सघियो, पोइ हिसो ॿियो हिसो टियों, छो त जेकॾहिं मूंखां मोबाइल चोरी थी वई, व्हाट्सअप उॾामी वियो त मवाद मुंहिंजो हलियो वेंदो, इन जे करे उते उहा शइ ईमेल ते ठहियलु आहे ऐं फेसबुक जॾहिं खोलिबो त उहो मवाद असांखे मिली वेंदो ऐं उते एडिट करण बि आसान आहे। उहो मोबाइल फ़ोन ते लिखण खां पोइ हिन खे मूं PDF जी सूरत में आंदो, PDF जी सूरत में आणण खां पोइ
उन जा तक़रीबन कोशिशि इहा कंदो आहियां त मुंहिंजी कंपोज़िंग में ई ज़ेर ज़बर शद मद, छो त अरबी बि मां उन ई साॻी मोबाइल में, ऐं असांजो जेको आहे इनखे कीबोर्ड चऊं, सलाद सिंध जो सिंधी कीबोर्ड असांजो पंहिंजो आहे। असां गूगल तां या किथां ॿियो कीबोर्ड कोन था खणूं, ऐं उन कीबोर्ड सिंधी मोबाइल जे कीबोर्ड जे अंदरि ज़ेर ज़बर शद मद साॻे वक़्तु उन साॻे ऑप्शन में असां सिंधी बि लिखूं था, अरबी बि लिखूं था, फारसी बि लिखूं था, ज़ेरूं ज़बरूं बि अचनि थियूं, आयतूं बि अचनि थियूं, इंग्लिश बि उन जे अंदरि अची वञे थी। सॼी शइ खे कंबाइन करे पोइ जॾहिं किताब सहेड़ तरतीब ॾियण जी सूरत में कंप्यूटर ते सिर्फ़ु मवाद मोकिले करे आख़िरी उनखे किताबी सूरत, छो त मोबाइल में उनखे तरतीब त ॾेई कंपोज़ त करे सघिजे थो, पर किताबी शिकिल कंप्यूटर खां सवाइ नथी ॾेई सघिजे। पोइ उनखे कंप्यूटर ते वेही करे उनखे तरतीब ॾींदा आहियूं, ऐं तरतीब ॾियण खां पोइ ई जेको असांजो ज़ख़ीरो छपिजे थो, सो अलहमदुलिल्लाह जॾहिं साहिब किताब वटि पहुचे थो त उन जे लाइ हिकिड़ो ईद जो ॾींहुं हूंदो आहे, ऐं इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ु हूंदो आहे त उनजे कलमी बयाज़ खे मूं सहेड़ियो, संवारियो, सिंगारियो, ऐं जॾहिं अॻिले वटि पहुचंदो, उनजे शागिर्दनि वटि पहुचंदो त उन्हनि जे अंदरि मां जेका दुआ निकिरंदी, उहा दुआ मुंहिंजे लाइ काफ़ी आहे। ऐं अलहमदुलिल्लाह मूंखे ज़िंदगी में सभई एज़ाज़ मिलिया आहिनि हींअर, सवाइ हरमैन शरीफ़ैन ऐं करबला मुअल्ला जे नेक सफ़रनि जे बि का बि तमन्ना न आहे। सही, माशाल्लाह, इंशाल्लाह इहा सआदत तव्हांखे ज़रूरु नसीब थींदी ऐं दुआ गुआयूं असां। अच्छा, उन खां अलावा लतीफ़ सरकार जो जेको अंगण आहे, जंहिंखे तव्हां चओ था त आलमी सतह जो उहो अंगण आहे, यकीनन हिन में को शक कोन आहे, नंढपण खां इहो ॿुधंदा आया आहियूं मेलनि जो, अव्हां जे लाइ उहो अंगण कीअं आहे? लतीफ़ सरकार मां चवंदुसि त असांजो रूहानी मुर्शिद आहे, रहबर आहे, हादी आहे, जंहिं हर मुआमले में जिथे कलाम पाक असांजी रहनुमाई रहबरी करे थो, जिते हुज़ूर अलैहिस्सलाम जूं हदीसूं असांजे लाइ रहबरी कनि थियूं, उते जेतो बेत भायां से आयतूं आहिनि, नियो मन लाइन पिरियां संदे पार ॾे। हाणे पिरियां संदे पार जे लाइ त हर को सिके थो, पर जेकॾहिं लतीफ़ साईं जा बैत असांखे पिरियां जे पार ॾे खणी वञनि था त उन्हीअ जे अंदरि असांजे लाइ हर क़िस्म जो पैगाम आहे। एके इतिहाद जो पैगाम आहे, तौहीद रिसालत जो पैगाम आहे, सीरत सहाबा जो पैगाम आहे, हुब्बुल वतनी जो पैगाम आहे, ऐं उन सां गॾोगॾु हिकु ॿोली, छो त लतीफ़ सरकार जेकॾहिं चाहे हा त हू आलिम हो, अरबी जो माहिर हो, कलाम पाक संदन सां सदाई गॾु हूंदो हो, ऐं मसनवी शरीफ़ संदन सां गॾु हूंदी हुई, फारसी जा पाण माहिर हुआ, उन जे बावजूदु उन्हनि उन वक़्त जी जेका मुरवज सिंधी ॿोली हुई, उन सिंधी ॿोली जे अंदरि उन्हनि बैतनि खे, पैगाम खे सहेड़ियो ऐं समोहियो। अॼु जेकॾहिं असां सिंधी ॿोली ॻोल्हियूं था त अॻे जेको चयो वेंदो हो किथे ईअं न थिए जो पढ़ियो वञे किताबनि में त हुई का सिंध ऐं सिंधी ॿोली, लतीफ़ सरकार इन चवणीअ खे पोइते हटाए छॾियो ऐं फरमायो त जेसी ताईं मां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई मुंहिंजो पैगाम सिंध में आहे, तेसी ताईं जेसी ताईं दुनिया रहंदी तेसी ताईं सिंधी ॿोली रिसाले जी सूरत में असां वटि मौजूदु आहे, महफ़ूज़ आहे। ऐं उन सिंधी ॿोलीअ जे अंदरि मारवड़नि जो पैगाम अलॻि आहे, वणनि टिणनि जो ज़िक्र अलॻि आहे, रीतुनि रस्मुनि जो ज़िक्र अलॻि आहे, ऐं लतीफ़ सरकार जे पूरे रिसाले जे अंदरि असांजी सॼी सिंध समायल आहे, काइनात जो ज़रो ज़रो समायल आहे, आयतूं अलामतूं निशानियूं उन में सभई मौजूदु आहिनि। त असांखे जेको बि पैगाम, मां कोशिशि कंदो आहियां त तोड़े मेंबर ते वेही करे जुमे जे ॾिहाड़े ख़िताब करियां त उन में आयत ऐं अहादीस सां गॾु लतीफ़ साईं जो हर अहादीस जे तर्जुमे में को न को बैत हूंदो आहे जेको उन जो मफ़हूम बयानु कंदो आहे, ऐं असां लतीफ़ साईं जे उन पैगाम खे पढ़ंदे पंहिंजे उन सिंधी ॿोलीअ जे निजपणे, ऐं ईअं चवां त उन क़ुरान पाक ऐं हदीस जे उन हक़ीक़ी पैगाम खे जॾहिं शाह साईं जे पैगाम सां मुकायूं था, ख़तमु करियूं था त यकीनन उहो पैगाम मुकम्मल थिए थो। बिल्कुलु बिल्कुलु, हिन में को शक न आहे। अच्छा, अव्हां जेको अव्हां जे हिसे में प्रोग्राम करणु नसीब थिए थो उन अंगण ते, उहो हॉल अव्हां जे लाइ केतिरो अहमियत जोॻो आहे, उन वक़्तु छा फीलिंग हूंदी आहे ऐं हिन वक़्तु केतिरी तयारी आहे, इहो बि मां पुछणु चाहियां। अल्हम्दुलिल्लाह, हिन वक़्तु मां ईअं चवां त जीअं ईद जी तयारी हूंदी आहे ऐं मुंहिंजे मथां ज़िमेदारी आहे त मां सिंध सुगर लोक अदब तंज़ीम सलात जो बानी चेयरमैन आहियां, पोइ मुंहिंजी तंज़ीम सां लाॻापियल ऐं उन खां सवाइ बि उहे वीचारा बेपहच ॾात धणी जेके पहुची न सघंदा आहिनि, चवंदा आहिनि साईं असांजी ख़्वाहिश आहे त असां इन
वॾी स्टेज ते पहुचूं। पोइ मुंहिंजी कोशिशि रहंदी आहे त हू ॾातणी आहे, ग़रीब आहे, मिसकीन आहे, पर हुन पंहिंजे सदरी ख़ज़ाने खे अवाम ताईं पहुचायो आहे। मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे त उन जे अंदरि कंहिं हद ताईं जेतिरो मूंखे सम्झ में अचे थो त मेरिट करियां, यानी इंसाफ़ करियां, तशख़ुस उनजो, उन में एवार्ड जी ॻाल्हि हुजे या फ़नी तशख़ुस जी ॻाल्हि हुजे, त उते सुघड़नि जो अंग तमामु वॾो आहे। ऐं उन में हिकिड़ी मुंहिंजी ख़्वाहिश आहे जेका मूं राय बि ॾिनी आहे त हर मेले जी हर सुघड़ कचहरी खे मौज़ूवार बनायो वञे। सभ खां पहिरियां मिसाल तौरु हींअर उर्स मुबारक आहे, हिन उर्स मुबारक जो मौज़ू आहे लतीफ़ सरकार जे सुरकल्याण। जेकी बि सुघड़ पंहिंजी शाइरी पेश कनि उहे उन कल्याण तां त सुघड़ जी सुघड़ाइप वञा ख़बर पवे त हुन लतीफ़ साईं खां केतिरो पिरायो आहे। या वरी बाबा हिन दफ़े सुर ससुई उनवान आहे, तव्हां पंहिंजा बैत खणी अचो, नड़ बैत जे अंदरि ससुई जो दास्तान हलंदो, ॿियो को न हलंदो। बाबा हिन दफ़े सुर सोणी आहे त लतीफ़ साईं जूं जेके सूरमियूं आहिनि उहे मौज़ूअ ॾिना वञनि सुघड़नि खे, ऐं लोक शाइरी बैत जी सूरत में, नज़म जी सूरत में सुघड़ लिखी खणी अचनि ऐं उहो लिखत में वरितो वञे। जेकॾहिं उहो फ़न छपायो वेंदो त उहो सुघड़ न रुगो स्टेज ते ज़िंदह हूंदा पर उन्हनि जी तख़लीक़ बि ज़िंदह रहंदी। नो डाउट, नो डाउट। अच्छा, अव्हां ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं जे इंसान ते ज़िमेदारी हूंदी आहे त उहो तमामु शयुनि खे उहो मैनेज कंदो हलंदो आहे न, त अव्हां कीअं सभिनीनि खे पोइ मैनेज कंदा आहियो, छो त हीउ जेको आहे सो कमु थोरो ॾुखियो कमु बि आहे? बसि इन में सहप, सबुर, हिम्मत, बुर्दबारी खां कमु वठिणो पवंदो आहे। छो त किथे किथे साईं चाचे काज़ी जहिड़ा कुराड़ा जॾहिं कावड़िजी पवंदा आहिनि त पोइ उन्हनि बुज़ुर्गनि खां ॿाहूं ॿधी ऐं माफ़ी वठणी पवंदी आहे। ऐं हमेशह इहो आहे अहादीस करीमा जो मफ़हूम बि आहे त जेकॾहिं अव्हां कंहिं इंसान जे रज़ामंदे जे लाइ, छो त कूड़े ते लानत आहे, पर ॿिनि जे सुलह कराइण में जेकॾहिं तव्हां को कूड़ ॻाल्हायो था, उहो ठही पवनि था, त इहो कूड़ अव्हां जी इबादत में शुमारु थिए थो। त असां ग़लतियुनि जा घर आहियूं। पोइ जॾहिं अहिड़ा पीर सन कावड़िजी पवनि था त पोइ उन्हनि खे राज़ी करण जी कोशिशि कंदा आहियूं। बसि इहे ग़लतियूं यकीननि ग़लतियूं इंसान जी ख़ता जो हिसो आहे, पर उन जे बावजूदि असांजी कोशिशि हूंदी आहे त उन स्टेज ते बिना कंहिं तंज़ीमी फ़र्क़ जे सभिनी खे, मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे त उते तंज़ीम जो ज़िक्र न कजे, छो त तंज़ीम मुर्शिद लतीफ़ आहे। जॾहिं स्टेज लतीफ़ साईं जी आहे, असां उते मौजूदु आहियूं त उन जे सहन खे आलमियत जो पैगाम ॾियूं, इंसानियत जो पैगाम ॾियूं। ऐं जेको चवे थो वगर कयो वतन पिर्त न छिननि पाण में, उन पैगाम जी ॻाल्हि उते कंदा आहियूं। ऐं उते इहा ई ॻाल्हि कंदा आहियूं त मोहबती मेड़े ॻोठ ॿधिजे हिकिड़ो। त लतीफ़ साईं जे उन कचहरी जे ऐवान में जॾहिं सभु सुघड़, ख़ासि करे मां चवंदो आहियां त असां वटि सकाफ़ती ॾिहाड़ा मल्हाया वञनि था, उन में सिंधी टोपी बि आम पाती वेंदी आहे, अजरक पातो वेंदो आहे। पर मां दोस्तनि खे चवंदो आहियां, सुघड़नि खे चवंदो आहियां त बाबा तव्हां पंहिंजी पग न छॾियो। हू बि हदीस पाक जो मफ़हूम आहे त जंहिं क़ौम पंहिंजी पग छॾे ॾिनी उन ॼण पंहिंजी इज़त खे पुठि ते उछलाए छॾियो। त असांजी उन सुघड़ कचहरी जे अंदरि ऐं साॻे वक़्तु शाह जो जेको राग थिए थो वॾे ऑडिटोरियम में, उते अक्सर अवां ॾिसंदा हूंदा मुख़्तलिफ़ चैनल्स, हींअर त सोशल मीडिया जो दौरु आहे, त जेको पटके वारो हूंदो आहे उहो वधीक ख़ूबसूरत लॻंदो आहे। हर माण्हू, असां मेले में जॾहिं काफ़िले जी सूरत में वेंदा आहियूं, माण्हू नवां स्टूडेंट शागिर्द साईं बीही करे ऐं उन्हनि असांजे सुघड़नि पग वारनि पटके वारनि सां सेल्फियूं कढाईंदा आहिनि। यानी असांजे सुघड़नि सकाफ़त खे बचायो बि आहे ऐं सकाफ़त खे अपनायो बि आहे। सकाफ़त मल्हाइण सुठी ॻाल्हि आहे, पर सकाफ़त खे अपनाइण जेसीं ताईं अपनायो न वेंदो तेसीं ताईं उहा सकाफ़त बचंदी कोन। त असांजा ॿोली जा माहिर जेके सुघड़ आहिनि उन्हनि ॿोली खे बि बचायो आहे, सकाफ़त खे बि बचायो आहे, सकाफ़त खे अपनायो आहे। ऐं लतीफ़ साईंअ जे पैगाम खे झर झंग पहुचाइण में जेको सुघड़नि किरदारु अदा कयो आहे, छो त सुघड़ बैत पंहिंजा पढ़नि था, पर सूर में उहे ई आहिनि जेके असांखे मुर्शिद लतीफ़ ॾिनियूं। लतीफ़ साईं खां पहिरियां दुनिया खे ख़बर कान हुई त मारवी छा हुई, उमर केरु हो। लतीफ़ साईं जे रिसाले खां पहिरीं इहा ख़बर न हुई त राणो केरु हो, मूमल केरु हुई। लतीफ़ साईं जे रिसाले खां पहिरियां सुहिणीअ जी ख़बर न हुई, मेहार जी ख़बर न हुई,
त उहे सभई मौज़ू असांखे मुर्शिद लतीफ़ साईं ॾिना ऐं असांजा सुघड़ उन्हनि मौज़ूअनि खे पंहिंजे बैतनि जे अंदरि पंहिंजे किताबनि जे अंदरि खणी हलनि था। असांजी बि कोशिशि इहा ई हूंदी आहे त असां उनखे उन पैमाने जे मुताबिक़ तौर तक करणु त ॾाढो ॾुखियो अमल आहे, पर निभाइण जी कोशिशि ज़रूरु कंदा। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु बहितरीन। ऐं कंहिं शइ खे अपनाइबो आहे तॾहिं ई हुन शइ खे इंसानु बचाए सघंदो आहे। नाज़रीन, असां पहिरियां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था, पोइ पंहिंजे प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। हिन प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो, ऐं ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, हिकु मज़बूत भरपूर ज़ाइक़ो पेश करे थी। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहरान। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर वेलकम चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं सुठी कचहरी हले पई, अॼु सुघड़ असांजे हिन प्रोग्राम में मौजूदु आहिनि, सो उन्हनि सां ॾाढी बहितरीनु कचहरी थिए पई। हिन प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो, हिकु प्रीमियम डस्ट जो मख़सूस मिलाप जेको फौरी तौर ते सुठो रंग, सुठी खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइक़ो फ़राहम करे थो। हिन स्पॉन्सरशिप सां पंहिंजे प्रोग्राम जे तरफ़ मां अॻियां वधंदसि। असां वटि अॼु इलाही माना सुठा सुघड़ मौजूदु आहिनि, सो उन्हनि सां जेको आहे सो कचहरी बि थींदी, पर कुझु ॿुधंदा बि हलंदासीं। सो जी सुघड़ ख़ादिम हुसैन चाचा, तव्हां खां कुझु ॿुधंदासीं, छा ॿुधाईंदव? अॼु असां शुरूअ खां जीअं उतां जो सिलसिलो हलंदो, वालिद साहिब मुंहिंजो सुघड़ हो, माशाल्लाह, उतां सिलसिलो हलियो। पोइ उतां हलंदे हलंदे जॾहिं हैदराबाद आयुसि त उस्ताद अकबर साईं मिलियो, उस्ताद आजिज़ साईं मिलियो। इहे मुंहिंजा उस्ताद आहिनि ॿई। उन खां पोइ वॾी ॻाल्हि एज़ाज़ जी आहे त साईं आजिज़ साईं जा शागिर्द जेके बि आहिनि उहे सभु पोड़ा आहिनि। हा, पोड़ा शागिर्द, को 102 साल जो आहे, को 70 साल जो आहे, को 80 साल जो आहे। डबल डबल दुआऊं मिलनि थियूं। पोइ इन खां अचे साईं जन वटि कुझु सिखिया कईसीं, उहो सिखिया वरितोसीं कुझु। पोइ कचहरियुनि जो सिलसिलो हलंदो रहियो, इन में हलंदा रहिया। लतीफ़ सरकार ते हिकिड़ो बेताज़ात आहे, अब्दुल लतीफ़ भिटाई असांजो अॻवान, सभिनी सिंधी सुघड़नि शाइरनि जो सरवाण। संदसि जो रसालो आहे त रूह भई रिहाण, पोइ ॾात जा सभई ॾाण मूंखे बि ॾींदो मंगलो चई। बेता त सुघड़ जी माना छा आहे, सुघड़ जो कमु करो आहे, सुघड़ छा कंदो आहे? सुघड़ माना सुलसणो जिनो काराए थो आहे किरदार, 100 घर करे लफ़्ज़नि जा सुहिणा चवे सिंगार, सुहिणी घर बि सिखे को वटसि वेही विंझार, पहाका परे प्रीतमो आहे नसीहत निर्वार, 10 हथ जोड़े ॾाहपमो आहे हुनर में होशियार, ॾोर गुज़ार त ॻोल्हो ॻोल्हे आहे कचहरीअ जो कुर्बदार, टोपी अजरक पटको पाए पग पगदार, आहे सकाफ़त सिंधी जी चौतरफ़ चौधार, ही ख़ादिम ख़िदमतगार मां बि इन जो मंगलो जाए। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु सुठो। ऐं सुघड़ अकबर चांडियो सां गॾु मौजूदु आहिनि। सो चाचा कीअं आहियो? ख़ुशि आहियो? ठीकु लॻा पिया आहियो? थोरो करण खां पोइ अल्हम्दुलिल्लाह सभु ख़ैर आहे। तव्हां ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। चाचा तयारी वयारी सां आया आहिनि, सो आराम सां मुंहिंजो आवाज़ु हुननि ताईं पहुचे पियो। जी चाचा, छा ॿुधाईंदव? लतीफ़ साईं खे बेटा जो बिस्मिल्लाह नज़म आहे हिकिड़ो। जी हा। अर्ज़ु कयूं त तुंहिंजो ही रिसालो हक़ जो कलाम आहे, मुंहिंजो तोखे भिटजा भिटाई सलाम आहे। वाह वाह। तुझे हिन रिसाले मां नसीहत मिले थी, हक़ीक़त में साईं हिदायत मिले थी, पढ़ूं था त रूह खे राहत मिले थी, तुझी शाइरीअ में प्यार जो पैगाम आहे, मुंहिंजो तोखे भिटजा भिटाई सलाम आहे। सिंध जो सूफ़िन जो सरवाण तूं आं, सबा झन सिंधिन जो अॻवान तूं आं, कलामन काफ़िन जो मेहरान तूं आं, इहा ॾात तोखे ॾिनी रब इनाम आहे, मुंहिंजो तोखे भिटजा भिटाई सलाम आहे। सारो ॾींहुं सैयद तुंहिंजा गीत ॻायां, पढ़ी बैतवायूं सभिनि खे ॿुधायां, चवे चांडियो अकबर पियो रूह खे रिझायां, ज़बां ते सुबुह शाम तुंहिंजो ई नाम आहे, मुंहिंजो तोखे भिटजा भिटाई सलाम आहे। तुंहिंजो ही रिसालो हक़ जो कलाम आहे, मुंहिंजो तोखे भिटजा भिटाई सलाम आहे। ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं ज़ुल्फ़कार हालार चाचा असां सां गॾु मौजूदु आहिनि। अव्हां खां बि ज़रूरु मां पुछणु चाहींदमि त लतीफ़ साईं जो उर्स मुबारक आहे, ऐं हीउ महीनो असांजो जेको आहे ॾाढो माना हिकिड़ो सभागो महीनो असां चई सघूं था न, असांखे खोड़ मेला इन में नसीब थियनि था। सो लतीफ़ साईं जो उर्स मुबारक अचण वारो आहे, छा चवणु चाहींदव?
वॾी महिरबानी थी। मुंहिंजो नालो ज़ुल्फ़कार हालार सुमरो। मुंहिंजो वास्तो अदब सां आहे, शाइर, लेखक, कहाणीकार। ऐं ॿियो मां तव्हांजो तारीफ़ करायां त असांजे बज़्म ग़ालिब मलकाणी आहे कोटड़ी में, जंहिंजो मां जनरल सेक्रेटरी आहियां। ऐं उन जूं असांजूं 269 गॾिजाणियूं हर हफ़्ते थींदियूं रहंदियूं आहिनि। उहा हिन जुमे ते 269 गॾिजाणी आहे। इन खां पोइ सलाद जो मां उहिदेदार आहियां। ऐं असांजे अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन जो समाजी तंज़ीम आहे, उन जो बि मां जनरल सेक्रेटरी आहियां। मां पंहिंजो शेर ॿुधाईंदुसि त उन खां अॻु में भिटाई साईं असांजो आफ़ाक़ी शाइर आहे। ऐं हू महिमान जे लाइ या पंहिंजे पीढ़ी जे लाइ जेको कॉन्सेप्ट रखे थो त चए थो अची ते हेकार मूं सारींदे सुपरी त पहिरें दरिया पिंबड़ियूं हंध विछाया वार साजन सभु ॼमार हूंद गोली थी त गुज़ारिया। हा हा बिल्कुलु, तव्हां सर्च कयो ऐं तव्हां सिलेक्ट कयो, तव्हां खां ॿुधंदासीं। ऐं यकीनन असां बेटाई साईं ते आहे त असांजे सिंध जो शान आहे लतीफ़, असांजे सिंध जो शान आहे लतीफ़, सिंधियुनि जे रूह जो मान आहे लतीफ़। फ़क़ीरनि जो तो सदा फ़क़ीरनि खे तो सदा नूर बख़्शे ऐं दरवेशनि जी जान आहे लतीफ़। सदा आशिक़नि खे तो बख़्शे मोहब्बत, सदा आशिक़नि खे तो बख़्शे मोहब्बत, मलंगनि जे इश्क जो अरमान आहे लतीफ़। ॾिनो दर्स अख़लास जो हिन हमेशा मुरीदनि लाइ रहमान आहे लतीफ़। अदब सां तो हालार निविड़े संदसि दर, असांजे सिंध जो ख़ान आहे लतीफ़, असांजे सिंध जो शान आहे लतीफ़, सिंधियुनि जे रूह जो मान आहे लतीफ़। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु सुठो। अच्छा, हाणे अव्हां जी तरफ़ अॻियां वधंदसि, मां चाहींदसि त अव्हां खां कुझु ॿुधूं, छो अॼु छा सिलेक्शन आहे, छा ॿुधाईंदव? लतीफ़ सरकार जो उर्स आहे ऐं यकीनन पैगाम लतीफ़ ई हिन मौक़े ते असांजे लाइ रहनुमाई जो सबबु बणिजे थो। असां जॾहिं हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे पैगाम खे पढ़ूं था, हिकु ॾियारे अचानक रिसालो पढ़ंदे मेराज शरीफ़ जो ज़िक्र पे हलियो ऐं मूं ॻोल्हियो पए त हिकु हदीस शरीफ़ मुंहिंजे नज़र मां गुज़री त जहिड़ी तरह हदीस कुदसी आहे त इन अल्लाह जमीलुन व युहिब्बुल जमाल, बेशक अल्लाह ताला पाण ख़ूबसूरत आहे, हसीन आहे ऐं सुहिणी शइ ख़ूबसूरत शइ सां अल्लाह रब्बुल आलमीन मोहबत करे थो। त हाणे जॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन जे मुतअल्लिक़ इहा हदीस नज़र मां गुज़री त सहाबे किराम जॾहिं हुज़ूर अलैहिस्सलाम महराज करे आया त फ़क़ीरनि सवाल कयो लतीफ़ सरकार खां त साईं जॾहिं लामकान तां महबूब मोटी आया, सवाल थियो त सहाबनि कहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं? लतीफ़ साईं फरमायो त साईं खां जॾहिं सहाबनि सवाल कयो त जिथे हुज़ूर पहुता हुआ उनखे असीं लामकान चऊं था, पर यकीनन उहो मकान अल्लाह ताला जी कुदरत कामिला जो हूंदो जिते मुलाक़ात थी फ़कान काब कौसैन और अदना वारी। त उते लतीफ़ साईं फरमायो त लोचां थी लाहद में हादी लहान हद, लोचां थी लाहद में हादी लहान हद, सुपेरियां जे सूंह जो न को कद न मद। हाणे जेतिरो जेकॾहिं अल्लाह हसीन आहे त उन जे हुस्न जी ॻाल्हि हुज़ूर कीअं था कनि, त हुज़ूर जेका ॻाल्हि कई लतीफ़ साईं उन जे तर्जमानी कनि था पंहिंजे बैत जे अंदरि। त हुज़ूर अलैहिस्सलाम पंहिंजे सहाबा खे ॿुधायो त मूं ते सोचियो लोचां थी लाहद में, त ही जो 7 आसमान पार करे सिदरतुल मुंतहा खां मथे हेॾो सफ़र थियो आहे, उते लोचां पई लाहद में हादी लहान हद, सही का हद हुई, चई हद हिसाब हुयो ई न हो, छो त सुपेरियां जे सूंह जो न को कद न मद। पोइ चई हिते सिकण बेअदद, हज़रत मूसा कलीमुल्लाह जहिड़ा बि तूर ते आवाज़ ॿुधी चवनि मुंहिंजा मौला तुंहिंजो एॾो वणंदड़ आवाज़ आहे, भला पंहिंजो दीदार करा, तमन्ना ज़ाहिर कयईं न त हिते सिकण बेअदद, हुते पिरी परवाह न आहे का। साईं पोइ छा थियो? लतीफ़ साईं फरमायो त पोइ इहो थियो त नाज़ मझारा निकिरी जॾ पिरी करे थो पंधु,
वाह नाज़ दुनिया वारो न हो, छो त ही उहो नाज़ आहे जेको नाज़ 1,24,000 नबियनि खे हासिल न थियो। ही उहो एज़ाज़ आहे जेको ॿियनि खे न मिलियो। कलीम थियो को खलील लेकिन हड़ई हबीब न हूंदा, नसीब थिया त मुहम्मद जा हीअं कंहिंजा नसीब न हूंदा। त उन नाज़ मंझारां निकिरी जॾ पिरी करे थो पंधु। हाणे उन अजीब नाज़ ऐं अंदाज़ सां रब जा दीदार करे जॾहिं महबूब मोटनि था, हूअं पिण बिस्मिल्लाह चई राह चुमे थी रंद रफ़ रफ़्तां उन कुदरती लिफ्ट तां महबूब लही जॾहिं सिदरतुल मुंतहा तां जन्नत जा सैर कनि था, त उहा जन्नती भूं जन्नत जी मिटी जेका मुश्क जे गारे सां बनियल आहे, मुश्क दुनिया जो आहे पर मां चवां थो उन खां वधीक मुअत्तर आहे, उहा भूं उहा मिटी, छो त सरज़मीन ते पेर त पोइ रखियऊं न, पहिरियां त जन्नत जो सैर कयूं, भूं पिण बिस्मिल्लाह चई राह चुमे थी रंद। हाणे जॾहिं उहा जंहिं रस्ते सां हबीब ईंदा थे विया त उहा मिटी उन रस्ते उन राह खे चुमियूं पे ॾिनियूं, हूरूं हाणे उन जाइ ते उभियूं घणियूं अदब सी हूरूं हैरत हंद। हूरनि चयो त अल्लाह ताला असांखे हेॾो हुस्न जमाल ॾिनो आहे ऐं जन्नत जे अंदरि असां पंहिंजे हुस्न ते नाज़ करियो वेठियूं आहियूं, पर ही हबीब जी हस्ती त अजीब ॻाल्हि आहे, हैरत में रहिजी वियूं त अहिड़ो बेमिसाल महबूब, छो त मुंहिंजे साईं जो सौगंध साजन सभिनिया सुहिणो। उते उन हुस्न जी हद थी वई, छो त जंहिं वक़्तु विया महराज फिज़ा ख़ामोश हवा हो को न कयो, हर चीज़ ते कादिर कुदरत सां केॾो त हुयो कब्ज़ो न कयो, जो जाथे रहियो सो ताथे रहियो, कंहिं बदन चुरी बलवो न कयो, आ पर्दे नशी रब पाक मगर रब पाक हिते पर्दो न कयो, दीदार थियो पर्दे खां सवा ही राज कोई आसान न आ, जो पाक नबीअ जो शान थियो तंहिं शान जे मट को शान न आ। पुछूं साईं भला ॾियो ख़बर, दुनिया जे अंदरि हिकिड़ो अजीब झेड़ो पियो हले ऐं माण्हू जेके ख़ासि तौर ते पाण खे दीनी बि सॾनि था, मज़हबी सॾनि था ऐं चवनि था त असां इस्लाम जी वरी ख़िदमत कई आहे, इस्लाम खे ॾाढो सम्झो आहे ऐं हुज़ूर जी सीरत तय्यबा खे सम्झो आहे, पोइ हिकिड़ो थो चवे कुल इन्नमा अन बशरुम मिस्लुकुम, मुंहिंजा महबूब अव्हां फरमायो त मां अव्हां जहिड़ो आहियां। ॿिया चवनि था कद जाकुम मिन अल्लाह नूर, तहक़ीक़ आयो अव्हां वटि रब वटां नूर। सो महबूब अले तव्हां छा था फरमायो, अव्हां हुज़ूर जा बचड़ा आहियो, सादात आहियो, आले रसूल आहियो। साईं फरमायो त जेकॾहिं तव्हां मूंखां पुछो था त मां बशर ऐं नूर वारे पासे वञा ई कोन थो, छो त मूं अब्दुल लतीफ़ जो जेको फ़िकिर आहे न पंहिंजे महबूब जे लाइ, उहो फ़िकिर इहो आहे त जखरे जेहो जवान ॾिसां कोन ॾेह में, मोहड़ मिड़नी मुरसले सरस संदस शान, फ़कान काब कौसैन औ अदना, ई मुयसर थियुस मकान, तंहिं आगे जो एहसान जंहिं हाथी मेड़ियुम हेड़ो। हाणे चई जखरा जीअं शाल तुंहिंजो मंदो कने मसुणा, छा त फ़िकिर आहे, मोहब्बत जी तकाज़ा आहे। जखरा जीअं शाल तुंहिंजो मंदो कने मसुणा, जीअं तो अची काल ओही नालायक नवाज़िया, ही नालायक नवाज़िया। साईं पोइ भला ॾियो ख़बर, चई मूं हिकिड़े भेरे इरादो कयो, साईं पोइ वियो, चई मूं सोचियो लोचां लोचां मलहां शाल मिलां होत। साईं वञो पिया ज़ियारत जे लाइ, ॻोल्हण जे लाइ, ऐं माण्हू त वेंदो आहे चवंदो आहे त मंज़िल ते पुॼां न, जंहिंखे ॻोल्हियां थो, जंहिंजी खोजना आहे, जुस्तजू आहे, ॻोल्हा आहे, उहो मिले। लतीफ़ साईं चए थो लोचां लोचां मलहां शालम मिलां होत, मन अंदर जा लोच सा मिलण सां माठी थिए। चई जेका मन में मोहबत आहे न, उहा महबूब सां जेकॾहिं मिलजे थो न, त उहा हुब, उहा तड़प, उहो दर्द, उहा सिक, उहा उकीर ख़तम थियो वञे। चईं पोइ चई बसि मूं परे खां सॾड़ा कयामांसि। हा साईं कीअं सॾ कये? चई सॾु कयोमांसि त मदीने जा शेर सुण मुंहिंजा सॾड़ा, भर मुबारक पेर
ही आसी तुंहिंजे आसरे। सुहिणा अब्दुल लतीफ़ कुर्ब थियो, सॾु कबो आहे जंहिंखे वरंदी मिले, भला जवाब मिली? चई भली न मिले। चई छो? चई लीला लीलाएज अथई माग मिंथ जो, लीलाए लीलाए मलही तां पुण लीलाएज, आसरो मलाहेज सजण सभा जो घणो। चई मूं आसरो न लाथो, सॾु न मिलियो त वरी ॿीहर सॾु कंदुसि। साईं सॾु कई? चई हा। अर्ज़ु कयुमि मदीने जा शेर सुण मुंहिंजा सॾड़ा, वो भर मुबारक पेर ही आसी तुंहिंजे आसरे। चई सॾण सां भला? चई सॾु कयुमि, पोइ सोचियुमि त ए अब्दुल लतीफ़ तुंहिंजी कहिड़ी औकात आहे, हू त अलाह जो महबूब आहे, नाज़ मजान निकिरी आयो आहे, उनजी आॾो अहिड़ी इल्तिजा कर जो तुंहिंजी उन इल्तिजा खे रद्द करे ई न। चई साईं पोइ छा कयव? चई मूं ईअं ई इल्तिजा कई, मदीने जा शाह सुण मुंहिंजा सॾड़ा, कारण रब अलाह। छो त असां वटि जॾहिं मेड़ में खणी वञबी आहे न, केरु न मञींदो आहे, पोइ चवंदासीं काजी साहिब तूं वॾो आहे, असां सां मेड़ में गॾिजी हल, तव्हां जहिड़ी का न्याणी साण खणंदासीं, बाबा भलो कलाम रब जो इहो बि खणी हलो, तव्हां त अॻिले खे मञराइणो आहे न। लतीफ़ साईं फरमायो भला वसीलो वठां? पोइ वसीलो वठी चयोमांसि त मदीने जा शाह सुण मुंहिंजा सॾड़ा, कारण रब अलाह सिघो रस जी सुपरी। हा साईं, पोइ अलाह जो वास्तो ॾिनुसि। चई वास्तो ॾिनो त कमु थी वियो? हा। चई हा। पोइ महबूब आया? चई हा। ऊंदा ही अधु राति जो पिरीअ पसायो पाण, ऊंदा ही अधु राति जो पिरीअ पसायो पाण। चई जॾहिं महबूब आयो हूंदो, जंहिंजी हेॾे हुस्न जी ॻाल्हि था करियो, तव्हां पाण फरमायो आहे त सहसे सिजन उभरे 84 चंडनि, बिला रीअ पिरियनि सभु ऊंदा हो भायां, हबीब आया त छा थियो? चई ऊंदा ही अधु राति जो पिरीअ पसायो पाण, तॾ चंड कतिन साण पेही वियो पाताल में। चई भला हबीब आया, महिमान ई महबूब महिमान थींदो आहे त आशिक हुनजो इस्तक़बाल कंदो आहे न। चई बिल्कुलु। मूं अब्दुल लतीफ़ खे हंध कोन विछाया, बिस्तरा कोन विछाया। साईं पोइ महबूबनि खे छा अर्ज़ु कई? चई मूं जॾहिं महबूबनि खे पसियो न त दिलि चाहियो त मुंहिंजो महबूब हुजे, ॿियो इन खे न ॾिसे। पोइ मूं अर्ज़ु कयो सुहिणा अखियुनि में थी वेह, अखियुनि में थी वेह, त वारे छपर ढकियां तोखे ॾिसे म ॾेह, मकी पसां वियो। अखियुनि में थी वेह। साईं अखियुनि में छो? चई बिल्कुलु जॾहिं मूं महबूब खे पंहिंजे अखियुनि में विहारियो न, उन खां पोइ निज़ारो छा बणिजी वियो? हाणे उपटियां त अंधियूं। चई जॾहिं मुंहिंजो महबूब अखियुनि में वेहिजी वियो न, पसिजी वियो न, ही ज़ाहिरी अखियुनि जे ज़रिए दिलि वारनि अखियुनि में वेहिजी वियो न, त पोइ उहे अखियूं जॾहिं खोलियां पियो न, उपटियां त अंधियूं पूरियूं पिरी पसंदि, उपटियां त अंधियूं पूरियूं पिरी पसंदि, वञी रोज़ रसन हबीबाणे हुजरे। शाइर मशरिक़ इक़बाल खे चयूं त लतीफ़ सरकार अजीब ॻाल्हि थो करे। चई कहिड़ी ॻाल्हि कई अथई? चई चवे थो त मां अखियूं बंदि थो कयां त महबूब खे ॾिसां थो, का शइ ॾिसबी आहे, नूर सां ॾिसबी आहे, ज़ाहिरी अखियूं खोले ॾिसबी आहे। इक़बाल चयो त ही आम शाइर न आहे, हे सिंध धणी लतीफ़ सरकार आहे, जंहिं सही ॻाल्हि कई आहे। चई इक़बाल सही ॻाल्हि कई अथई? चई हा। चयो आहे कीअं? चई उल्टी ही चाल चलते हैं दीवान गाने इश्क, आंखों को बंद करते हैं दीदार के लिए, आंखों को बंद करते हैं दीदार के लिए। तो उन सोने अब्दुल लतीफ़ भिटाई जो उर्स मुबारक है, जंहिं सोने अब्दुल लतीफ़ दीनदारीअ जे लिहाज़ सां, दुनियादारी जे लिहाज़ सां, मारूअड़नि जे लिहाज़ सां, पंहिंजे पहवारनि जे लिहाज़ सां, प्रीत जे हवाले सां असांखे घणो कुझु ॾिनो आहे। जी हा, ख़ूबसूरत ख़ूबसूरत, बेहद ख़ूबसूरत। अच्छा, अव्हां जेतिरा सुघड़ उते मैनेज कयो था, उन पधर ते, उन अङण ते केतिरा सुघड़ हूंदा आहिनि अंदाज़न? मूं जीअं शुरूआती ॻाल्हि कई त असां शुरूआती पहिरें मेले में 2003 ग़ालिबन मूंखे यादि आहे, अच्छा, उन में 13-14 जे लॻभॻि सुघड़नि जो अंग हो, ऐं उहो हिकिड़े कमरे में महदूद कचहरी थी हुई। पोइ मूं चाहियो त जॾहिं मुर्शिद लतीफ़ जो ज़िक्र आहे उहो कमरे में महदूद छो हुजे। ॿिए साल असां जिते शाह जो राग थिए थो ऑडिटोरियम में असां दरख़्वास्त कई, बिल्कुलु उन वॾे ऑडिटोरियम में असांजी कचहरी थी। 3 साल खां पोइ शुरूआत जेका थी उहा हिन वक़्तु जेका आहे उनखे एक्सीलेंस सेंटर सॾियो पियो वियो, ऐं हींअर उन हाल जे अंदरि हिकिड़ो तमामु बहितरीनु प्रोग्राम थिए थो, ऐं
15 खां शुरूआत थी हुई, हींअर असांजा 300 खां वधीक ॾातणी उते पंहिंजो फ़न पेश कनि था। ऐं उन में कराची खां वेंदे कश्मीर ताईं हर हिकु ज़िले जा सुघड़ अचनि था। ऐं अल्हम्दुलिल्लाह मूं कोशिशि कई त सुघड़नि जे एवॉर्ड जी शुरूआत कजे। एवॉर्ड अॻ में छो त कचहरी न हुई त एवॉर्ड बि न हो, पोइ उन एवॉर्ड जी शुरूआत जेका थी उहा मुंहिंजो उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी खां थी। ऐं पहिरियों एवॉर्ड, उन खां पोइ हींअर अल्हम्दुलिल्लाह हर साल लोक अदब जो एवॉर्ड मिलंदो रहे थो ऐं ॾातनि जी हिमत अफ़ज़ाई थिए थी ऐं तमामु सुघड़ पंहिंजे सुघड़ाए पंहिंजो फ़न पेश कनि था। पर जेकॾहिं उन खे मौज़ूवार, तरतीबवार ऐं उन फ़न खे जेको पेश कनि था छपरायो वञे, मकाला जॾहिं त ॿिए ॾिहाड़े ते अदबी कॉन्फ्रेंस थिए थी, उन में मकाला थियनि था, उहे मकाला छपिया वञनि था। ऐं सुघड़नि जो फ़न, सुघड़नि जो अंग त वॾो आहे। 300 बैत जेकॾहिं मुनफ़रिद सुघड़नि जा हिकु मौज़ू जा हुजनि त उहो किताब आणे सघिजे थो। ऐं 2003 खां वठी करे हिन वक़्त ताईं एतिरा लगातार साल थी चुका आहिनि जे हर साल हिकिड़ो किताब अचे हा त मुंहिंजी सम्झ में अणगणियो ज़ख़ीरो सकाफ़त खाते जे सहकार ऐं तावन सां सुघड़नि जो छपजी चुको हुजे हा, उन्हनि जे तारुफ़ सां गॾु। जी हा, बिल्कुलु सही पिया चओ। अच्छा, सुघड़ तंज़ीम सलात जा अॻुवाण आहियो, हीअ कीअं ख़्यालु आयो ऐं हिकिड़ो ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो कंसेप्ट माण्हू जे ज़हन में अचे थो ऐं हुन ते कमु करणु डेफिनेटली असां वटि त थोरो ओखो ई आहे न, ॾुखियो ई आहे। प्लीज़। सलात जो बुनियाद असल में मूं 2004 में विधो, मूं वटि पियो ऐं उनजो बुनियाद असां दीनी दर्सगाह में रखियो। जी। मुंहिंजो हिकिड़ो शौक़ु हुयो त सिंधी लोक अदब जंहिं ते हिन वक़्तु डॉक्टर नबी बख्श बलोच साहब कमु कयो, डॉक्टर अब्दुल करीम संदीले कमु कयो ऐं असां सां गॾु डॉक्टर कमाल जामड़े कमाल जो कमु कयो, डॉक्टर दुर मोहम्मद पठाण कमु कयो। विरहाङे खां वठी करे अॼु ताईं शाह लतीफ़ जे फ़िक्र खे आम करण जे लाइ लतीफ़ियात जा इदारा आहिनि। उन सां गॾोगॾु मौसीक़ी राग जो इदारो बि हींअर जुड़ी चुको आहे। मौसीक़ी जा मुख़्तलिफ़ सेंटर आहिनि। लोक अदब जो विरहाङे खां वठी अॼु ताईं को इदारो कोन्हे को। बिल्कुलु असां चाहियूं था त लोक अदब जो हिकिड़ो इदारो हुजे। असांजे वॾनि स्टेजुनि ते जॾहिं इहा ॻाल्हि मञियल आहे त ॿोली जा मुहाफ़िज़ सुघड़ आहिनि ऐं ॿोली उन्हनि वटि मौजूदु आहे। हींअर बि लैंग्वेज अथॉरिटी असांजी ॿोली जो बाख़्तियार इदारो जॾहिं ॿोली जा जेके मनसूख़ ऐं मतरूक लफ़्ज़ ॻोल्हण जी कोशिशि कनि था त कंहिं न कंहिं सुघड़ खे घुराए वठनि। बाबा सुघड़ असांखे ॿुधा त सिंगार जा केतिरा क़िस्म आहिनि, उन सिंगार जे अंदरि वरी हिकिड़ा आहिनि मसनूई सिंगार जेके मेकअप जे ज़रिए इस्तेमालु कया वञनि था, ॿिया आहिनि कुदरती सिंगार। हाणे उहो सुघड़ असांजो ॿुधाए थो त कुदरती सिंगार कहिड़ा आहिनि ऐं मसनूई सिंगार कहिड़ा आहिनि। उन सिंगारनि जा जॾहिं हू नाला खणे थो, ज़ेवरनि जा जॾहिं हू नाला खणे थो ऐं पोरिहत पंहिंजे कारीगरी जा जॾहिं नाला खणे थो, डांदगारी असां ॿुधी आहे उमूमन जेके बेलगारी सॾनि था, पर जेकॾहिं असांजे अकबर उदासी जहिड़े सुघड़ खे बीहारियो वञे थो त हू ॿुधाए थो त इहा असांजी डांद गाॾी ठही कीअं, उन जे अंदरि जेके पुर्ज़ा आहिनि उहे कहिड़ा कहिड़ा लॻल आहिनि, इन खे छा थो सॾिजे नार हुरलो असां वटां हलियो वियो। नार जंहिंजे लाइ लतीफ़ साईं फरमायो त तरे भगल किंगरी ठला फेराजे आणे नकी निए त बि सलाड़ी वते साथ सां। त उन जो ज़िक्र जेकॾहिं सुघड़नि खां कराइजे थो त सुघड़ असांजा उन जी पूरी जेका हिस्ट्री बयानु कनि था, उन जे बुनियाद ताईं पहुचनि था। त उन ॿोलीअ जे हवाले सां मूंखे दिलि में ख़्यालु आयो त हिननि वटि ॿोली जो ज़ख़ीरो आहे ऐं हीअ पंहिंजे उन ॾाहत ऐं ॾाहप जे वसीले ॿोलीअ खे महफ़ूज़ कंदा पिया अचनि, पोइ छो न उन्हनि जे उन ॿोलीअ खे महफ़ूज़ कजे। त डॉक्टर बलोच 1950 खां वठी करे जेको 50 वारे ॾहाके खां लोक अदब स्कीम सिंधी अदबी बोर्ड शुरू कई, उन में 40 जुल्द छपजी सघिया। उन खां पोइ असांजो लोक अदब मां सम्झां थो त अल्हम्दुलिल्लाह हज़ारें किताबनि में हूंदो, सवे न हज़ारें किताबनि में लोक अदब सहेड़ियल आहे, पर उनखे केरु बि पंहिंजो करण लाइ तयारु न आहे। जेकॾहिं गवर्नमेंट हिकिड़ो इदारो क़ाइमु करे या मुख़्तस ग्रांट हिकिड़ी मुख़्तस कनि त बाबा तव्हां सिर्फ़ु हिन खे लोक अदब ऐं लोक अदब कमेटी हुजे, भला असीं चाहियूं था त तव्हां जेको लोक अदब चाहियो था उहो लोक अदब असां अव्हांखे ॾियूं। लोक गीत सेहरा हिन वक़्तु ॻाया त वञनि था, पर जेके असांजे वॾड़ियुनि खां वठी करे ॿहिराड़ियुनि में मेरान टीवी जेको सेहरनि खे जाॻायो, नओं उत्साह ॾिनो, उहे सेहरा ठाहिया कीअं वञनि था। लोक गीत असांजो लोक अदब आहे, लोली लोक अदब आहे,
खटी आयो ख़ैर सां हो जमालो। हाणे इहो जमालो लोकगीत आहे। उन जमाले जा केतिरा क़िस्म आहिनि त जॾहिं असां उनजे बुनियाद में वञूं था त हिकिड़े लोकगीत ते किताब लिखी सघिजे थो। सही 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 मतलब लोली ते किताब लिखी सघिजे थो। सेहरा गीच उन्हनि ते सेरनि जा केतिरा क़िस्म आहिनि। हिकिड़ी औरत आहे जेका दुआ थी सेरो ॻाए थी, मुंहिंजा मौला मूंखे बचिड़ो ॾे। हाणे तमन्ना पूरी थी वई, पुटु मिलियो। उनजे ॼमण खां पोइ दुआ जा जेको आहे सो लफ़्ज़ चवे थी, लोली चवे थी। ऐं मां चवंदुसि त लोक अदब तख़लीक़ दुनिया जे अंदरि जेका शाइरी जी तख़लीक़ आहे, पहिरियों लोक अदब आहे। उहा लोली आहे जेका हज़रत बीबी हवा, जॾहिं हज़रत शीस जहिड़ो बचिड़ो जेको हम शिकिल आदम हो, यानी पीउ जे मुहांडे हो, ख़ुदा जो नबी हो। हाबील ऐं काबील अॻ में ॼावा हुआ, उन खां बाद में हज़रत शीस ॼाओ हो। पर हज़रत शीस हज़रत आदम अलैहिस्सलाम जे तशबीह हो। अॼु बि असांजे सिंधी समाज में रवाज आहे त बाबा ही पीउ ते वियो आहे, बाबा ही माउ ते वियो आहे। मुहांडो ॾिसी असांजो नानियूं मासियूं ॾाॾियूं चवंदियूं आहिनि त यकीनन उन बीबी हवा साइण जेका काइनात जे माहिरुनि ऐं उन सां गॾोगॾु पीअरनि जी अमड़ आहे, ॾाढी आहे असांजी। उन खे जॾहिं बचिड़ो ॼाओ हूंदो त उन लोली ॾिनी हूंदी। लोली पहिरीं अम्मा हवा ॾिनी। वाह वाह, ज़बरदस्त। उहो असांजो लोक ज़बरदस्त ज़बरदस्त। यकीनन असां मुख़्तलिफ़ सिन्फ़नि ते कमु थींदे ॾिसूं था, पर लोक अदब ते उहो कमु नथो थिए। ऐं जेको मुंहिंजे ख़्याल सां ॿोलीअ जो बि हक़ आहे थियणु, जी हा, थियणु घुरिजे। नाज़रीन, असां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था। प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो। ख़ुशियूं ख़ुशियुनि जो मतिलबु आहे बेहक़ूं बैठकूं, ऐं हिकु सुठी बैठक लाइ अहिड़ी चांहि ज़रूरी आहे जेका हुनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो सुबुह बहिराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर वेलकम चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो। सो इन साथ सां अॻियां वधूं था। असां वटि सुघड़नि जी अॼु कचहरी आहे, ॾाढी ज़बरदस्त कचहरी हले पई। सो वधीक टाइम मां बिल्कुलु बि न वठंदसि, ऐं जेके आयल असांजा सुघड़ आहिनि उन्हनि खे टाइम ॾींदासीं। सुघड़ काज़ी बदरुद्दीन चाचा सां गॾु मौजूदु आहिनि। चाचा, अव्हां खां कुझु ॿुधंदासीं? जी जी जी, तव्हांजी महिरबानी। पहिरियों जेको मौक़ो असांखे ॾिनो उन में ॿिए पासे वियासीं। जी शुक्र। हाणे पहिरियों त असीं ॻाल्हि पढ़ूं त तुंहिंजे नेणनि में नशीली रंगत आहे चोट जी, तुंहिंजे ज़ुल्फनि जी ॻलनि सां संगत आहे चोट जी। जंहिं तोखे ठाहियो पिणी आ पाण बि मोहियो मिठा, मुसवर जी तस्वीर ते महिनत आहे चोट जी। तूं छुले छातियूं छुलनि कूंधरनि जा कंध निमन, हाक तुंहिंजे हुस्न जी हिशमत आहे चोट जी। आशिकनि खे इबरत लॻी कोशिश वयनि काशवश वियनि, सभिनी चयो बेशक सजण सीरत आहे चोट जी। तुंहिंजे आए ही अङण सभु मिठा मोतर थिया, तुंहिंजे पेरनि ऐं पॿनि जी खणत आहे चोट जी। या मुदसर या मुज़मिल काबे धणी कसम कयूं, तारीफ़ में हिन 30 पारा इज़त आहे चोट जी। जंहिं ॾिठो तीअं ईअं चयो आ मिठल महबूब वध, सभिनी चयो सद मरहबा सूरत आहे चोट जी, सूरत आहे चोट जी। ॿियो मां पंहिंजी उमिरि जे लिहाज़ सां पंहिंजो हिकिड़ो शेर ठाहियो आहे त सूर जीवन जो हर हिकु सहा थो पियो, पोइ बि ख़ामोश तनहा रहां थो पियो। केरु मूंखे न सारे संभारे खणी, मां त सभ जूं सारूं लहां थो पियो। मन अंदरि कंहिं क़दीमी आसार जा रोज़ वीरान थी ॼण रहां थो पियो। कंहिं मूंखे बि हिकिड़े न पंहिंजो कयो, मां त सभ जूं सारूं लहां थो पियो। हाल मुंहिंजो ॾिसी वक़्तु खुटको न कर, पंहिंजो पाण ड्राहे ठहां थो पियो। काज़ी ते करम आहे रब जो सदा, हिन जहां में हलां थो घुमां थो पियो। ज़बरदस्त ज़बरदस्त। अञा हिकिड़ो ॿियो थी वञे। अञा हिकिड़ो तव्हां ॿुधायो। सॾींदे असां हाणे साणा थियासीं, मिठा वक़्त खां अॻु पुराणा थियासीं। न मूमल बणीअ तूं असां लाइ जग में, असीं काक जा कीन राणा थियासीं। लिकाए रखिया दर्द दिलि में हज़ारे, मिड़ई लोक आॾो सियाणा थियासीं। हयो प्यार मां गुल तो बाज़ार में हो, तव्हांजे इज़त लाइ अयाणा थियासीं। विया साल गुज़री त ॻोल्हा में तुंहिंजे घसनि में विहाणा विछाणा थियासीं। तव्हांजे त ताननि ॾिना लुड़क लारूं,
भरी बस में मुफ़लिस निमाणा थियासीं। वाह वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त, इलाही ख़ूबसूरत इलाही ख़ूबसूरत। जी अवां छा ॿुधाईंदव? हा दी, असीं हिकिड़ो नसीहत बैत था पढ़ूं त नसीहत भरियो नुक़्तो दोस्त ॿुधो ॾेई ध्यानु, क़ीमत संदो कतिरो आहीं तूं इंसानु, ॾुखियो सुखियो सभु कंहिंखे रिज़्क़ ॾिए पियो रहमान, पिञण खां पासो कर महिनत में आहे मान, भली बुख भरम में छल न वञे शान, हर को आहे हिते महिमान पोइ मंगला ॻाल्हियूं पियूं ॻाए पियो, मोहबत रखी मन में कर सभिनि सां प्यार, कीनो कढी कलम मां अंदरि तूं उजार, ॾुखे सुखे वक़्त में लहो सॼणनि जी पियो सार, पोइ मंगलो चए मयार कॾहिं मिलंदे कीने खे। महांगाई ते बेटे हिकिड़ो अर्ज़ु कंदासूं त ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार छाल महांगाई पवंदई मार, पघार मज़ा पवे न पूरी बिलनि में थिए पूरी समूरी, वरी मिले नथी मज़दूरी, दुकानदार ॾिए न उधार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार, तरण खां वई आहे भिंडी तूरी, चकर जाया गजर मूरी, तयारु कई आहे चपन चूरी, राज़ी कयूं पिया नंढड़ा ॿार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार, दुकानदारनि जो रुॻो आहे ॾटो, चाढ़ियो वेठा आहिनि चांवर अटो, पाइण खां वियो आहे कपिड़ो लटो, वाल लटे जा घुरनि हज़ार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार, डीज़ल सां गॾु तेल वधी वियो, चांहि जो को बि हेल वधी वियो, ग़रीब जे लाइ वेल वधी वियो, कीअं रिझायूं नंढड़ा ॿार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार, कयो महांगाई अहिड़ो अछर सॼो ॼारो आहे ब्लड प्रेशर, नथा खाऊं त किरे थी शुगर, काॾे वञूं हाणे बीमार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार, पेट पालियूं या बचा पढ़ायूं, पेट पालियूं या बचा पढ़ायूं, स्कूल जूं फीसूं भरायूं, खाद मंगला रब खे सतायूं, पोइ राज़ी थिए छॾ रब सतार छाल महांगाई पवंदई मार, छाल महांगाई पवंदई मार, ॾींहों ॾींहुं वधियो आज़ार। वाह वाह, ज़बरदस्त, इहो हर ग़रीब जी अदा आहे, हर घर में मां चवंदसि त इहा अदा आहे, ऐं जॾहिं महीने जी आख़िरी तारीख़ हुजे थी, ऐं जॾहिं बिल एॾा वॾा हथनि में अचनि था त वाकई में इहा ई रड़ हुजे थी हर कंहिंजी। पहिरीं तारीख़ में जॾहिं अचो वञे त पघारदार पंहिंजी सॼी पघार दुकान ते ॾेई अचे, बचड़ा ख़ुशि, त हर को तमन्ना कंदो आहे मुंहिंजो अहिड़ो सरकारी मुलाज़िम त पघार थींदी त हीअ वठंदुसि हू वठंदुसि, जॾहिं पघार थी वेंदी आहे ऐं हुन में यूटिलिटी बिल ॾिसंदो त ठरी वेंदो। सही पिया चओ, बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, चांडियो साहिबु असांजा मौजूदु आहिनि, तव्हां खां कुझु ॿुधंदासीं, छा ॿुधाईंदव? सुर सारंग मां लतीफ़ साईं जो हिकिड़ो बेत अर्ज़ु कंदुसि। वाह वाह। सारंग खे सारीन माण्हू मिर्ग मेहियूं, आड़ियूं अबर आसरे, ताड़ा तंवारीन, सिपियूं जे समूंड जूं नए सिज निहारीन, पलर पियारीन त संघारनि सुख थिए, सारंग सार लहेज अलाह लॻ उञनि जी, पाणी पोज पटन में अर्ज़ा अन्न करेज, वतन वसाएज त संघारनि सुख थिए। आमीन आमीन। वाह वाह। ॿियो ॿियो बि हिकिड़ो ॿुधाए छॾियो। पंहिंजो बैत ॿुधायां? जी ॿुधायो। हाणे लतीफ़ साईं जो मेलो हले पियो, ऐं असां सालियानो वेंदा आहियूं, उते प्रोग्राम बि कंदा आहियूं, घुमंदा बि आहियूं, उन ते सिंध जे शहर में लतीफ़ साईं जो ज़िक्र बि अचे थो त सुहिणा मुंहिंजी सिंध जा आसार घुमी ॾिस, ऐं सुहिणे सिंधी माण्हुनि जा सिंगार घुमी ॾिस, हैदराबाद जा क़दीमी आसार घुमी ॾिस, अली साईं जा कदम थी निर्वार घुमी ॾिस, पके किले पुराणा हथियार घुमी ॾिस, नवगज़ डिघे माण्हूअ जी मज़ार घुमी ॾिस, शहर जी उते शाही या बाज़ार घुमी ॾिस, ऐं कचो किलो चौ तरफ़ चौधार घुमी ॾिस, सुहिणा मुंहिंजी सिंध जा आसार घुमी ॾिस, ऐं सुहिणे सिंधी माण्हुनि जा सिंगार घुमी ॾिस, ठठे शाही मस्जिद जा मुनारा घुमी ॾिस, किंझर ते थी नूरी जा निज़ारा घुमी ॾिस, ॼाम खोलिया खीमा से किनारा घुमी ॾिस, मारियईं जिथे मच्छूं उहे मारा घुमी ॾिस, उन ॻोठ जूं उहे गलियूं उहे चारा घुमी ॾिस, ऐं झांगियड़नि जे झूपनि जी झलकार घुमी ॾिस, सुहिणा मुंहिंजी सिंध जा आसार घुमी ॾिस, ऐं सुहिणे सिंधी माण्हुनि जा सिंगार घुमी ॾिस,
मीरपुर सां बि माण्हुनि जो आहे चाह, घुमी ॾिसो मशहूरु शहर सिंधड़ी जो वाह वाह घुमी ॾिसो, मुंहिंजो मुर्शिद सुहिणो लतीफ़ शाह घुमी ॾिसो, दराज़नि में सचल जी दरगाह घुमी ॾिसो, कुंगरा कोट ॾीजी जा मीरवाह घुमी ॾिसो, ऐं रोहड़ीअ वारी पुल टपी पार घुमी ॾिसो, सुहिणा मुंहिंजी सिंध जा आसार घुमी ॾिसो, ऐं सुहिणे सिंधी माण्हुनि जा सिंगार घुमी ॾिसो, सिंध जो लाल कलंदर सेवाणी घुमी ॾिसो, मेहराण जो बि मौज में आ पाणी घुमी ॾिसो, हैदराबाद जो मेन रोड म्याणी घुमी ॾिसो, सिंध म्यूज़ियम में सकाफ़त पुराणी घुमी ॾिसो, 4 नंबर जा चांडिया गहवर राणी घुमी ॾिसो, इहे कुल ई अथई अकबर कुर्बदार घुमी ॾिसो, सुहिणा मुंहिंजी सिंध जा आसार घुमी ॾिसो, ऐं सुहिणे सिंधी माण्हुनि जा सिंगार घुमी ॾिसो। वाह वाह वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं ज़ुल्फ़कार हालार असांजा चाचा मौजूदु आहे, तव्हां खां कुझु ॿुधंदासीं। अव्हां जी शाइरी छा ॿुधाईंदव? मुंहिंजो गज़ल आहे, जी जी। आस आहे अञा आहली आहली, आस आहे अञा आहली आहली, तास आहे अञा आहली आहली, चंड ककरनि में आ रात वीरान ऐं उमास आहे अञा आहली आहली, तो बिना ओ पिरी दिल हालार जी उदास आहे अञा आहली आहली, आस आहे अञा आहली आहली, तास आहे अञा आहली आहली। ज़बरदस्त। ॿियो हिकिड़ो नज़म आहे त मूंखां यादि तुंहिंजी विसरे नथी, मूंखां यादि तुंहिंजी विसरे नथी, तोखे यादि मुंहिंजी अचे ई नथी, मोला करे को ॾींहुं अहिड़ो अचे, तूं मूंसां मिली मां तोसां मिलां, तूं मूंखे ॾिसी मां तोखे ॾिसां, बसि तोखे ॾिसां बसि तोखे ॾिसां। थैंक यू। नाज़रीन, वक़्त जो घड़ियूं असांखे वधीक इजाज़त कोन थियूं ॾियनि, ऐं अव्हां खां आख़िर में असां मैसेज वठंदासीं। सो आज रहमतुल्लाह शाइरी साहब, छा मैसेज हूंदो? ऐं ख़ासि तौर ते मां चाहींदसि त मेले जे हवाले सां जो मैसेज हुजे। मेले जे हवाले सां मैसेज इहो आहे त हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे मेले ते अचण वारो माण्हू रुगो तमाशो न ॾिसे, रुगो रांदि रूंद न ॾिसे, पर जॾहिं दरगाह शरीफ़ ते हाज़िरी भरे ऐं मोटे थो त उन अज़म खे वरजाए त मुर्शिद लतीफ़ जो फ़िक्र कहिड़ो आहे, उन फ़िक्र लतीफ़ खे अपनाइजे ऐं लतीफ़ साईं जो राग ज़रूरु ॿुधिजे ऐं उन में जेको पैगाम मिले उन ते अमल कजे। ज़बरदस्त ज़बरदस्त, सुठो तव्हांजो मैसेज। ऐं सभु महिमाननि जी ज़िम्मेदारी बि अव्हां जे मथां हुई। सो टाइमली तव्हां आया, हिकिड़ो सुठी कचहरी, सुठो प्रोग्राम नाज़रीन ताईं पहुतो। सो यस नाज़रीन, आख़िर में वेंदे वेंदे मां ज़रूरु ज़िक्र कंदी हलंदसि त पूरे प्रोग्राम सां साथ मौजूदु रहियो मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो, हिकु प्रीमियम डस्ट जो मखसूस मैलाप जेको फौरी तौर ते घाटो रंग, सुठी खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। मूंखे ॾींदो इजाज़त ऐं मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदो, मुंहिंजे सभिनीनि आयल मुअज़्ज़िज़ महिमाननि खे इजाज़त ॾींदो। वेंदे वेंदे लतीफ़ साईं जी ज़िंदगी ते हिकु डॉक्यूमेंट्री आहे, उहा पेश कंदा वेंदासीं। पंहिंजे दुआउनि में रखंदो यादि। अल्लाह निगहबान।